पूर्वी बायरिया ओ पूर्वी बायरिया हमरो सलामो पहुँचा दिया आका के कबरिया ओ पूर्वी बायरिया सांझ से किरे नीर बहावे अखियाँ नबी के याद में अखियाँ नबी के याद में सांझ सिकरे नीर बहावे अखियाँ नबी के याद में अखियाँ नबी के याद में कैसे बताबे व्याकुल मनवा दुखिया नबी के याद में दुखिया नबी के याद में मोहनी सूरत के दर्शन को तरसेला नजरिया तरसेला नजरिया तरसेला नजरिया हमरो सलामो पहुँचा दिया नबी जी के कबरिया ओ पूर्वी बायरिया सगरे मन के दीप जलहलन काले कमलिया ओढ़ के दीन के खातिर घूमत रहेलन रब से नाता जोड़ के दीन के खातिर घूमत रहेलन रब से नाता जोड़ के ताइफ के बाजार में जुलमी ताइफ के बाजार में जुलमी मारेलन पथरिया मारेलन पथरिया फेकेलन पथरिया हमरो सलामो पहुँचा दिया नबी जी के कबरिया ओ पूर्वी बायरिया लेके चलल तलवार उमर जब कत्ल नबी के शान से बहिना से कुरान की आयत सुन के फिर लस ईमान से बहिना से कुरान की आयत सुन के फिर लस ईमान से कलमा तैयब पढ़ के पकड़लन कलमा तैयब पढ़ के पकड़लन आका के डगरिया आका के डगरिया नबी जी के डगरिया हमरो सलामो लेके जइहा आका के कबरिया ओ पूर्वी बायरिया पल मांगेलन अर्श पे आका पल मांगेलन अर्श पे आका मौला के दरबार में पल मांगेलन अर्श पे आका मौला के दरबार में सिदरा पे जिब्रील कहत है जाना सकत उस पार में सिदरा पे जिब्रील कहत है जाना सकत उस पार में नूरे खुदा से जगमग जगमग नूरे खुदा से जगमग जगमग चमकेला नगरिया चमकेला नगरिया चमकेला नगरिया हमरो सलामो लेके जइहा आका के कबरिया ओ पूर्वी बायरिया श्रद्धेय सम्मानित आजकेर जलसार महामान्य सभापति महाशय मंचेर ओलमाए केराम सामनेर आमार दिनदार ईमानदार भाई बंधुरा पर्दानासीन मा ओ बोनेरा समस्त प्रशंसा जाबतीय गुणगान एकमात्र आल्लाह रब्बुल आलामीनेर जन्य जिनि आमादेर मौत हायातेर मालिक जिनि आमादेर खालेक ओ मालिक सेई महान आल्लाहर एकबार प्रशंसा आदाय करी पड़ी आलহামদুলিল্লাহ।
অতঃপর দরুদ এবং সালাম মা আমিনার লাল মরুরুদুলাল বিশ্ব নেতা মুহাম্মদুর রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লামের প্রতি শতকোটি শান্তির ধারা অবতীর্ণ হোক। আল্লাহুম্মা সাল্লি ওয়া সাল্লিম ওয়া বারিক আলাইহি। ভাইজান, আমি আপনাদের সম্মুখে প্রায় মানুষের পরিচিত, এলাকায় অনেক জায়গায় আপনারা দেখেছেন, এখানেও কয়েক বছর আগে একবার এসেছিলাম। আজকে আবার আমার আল্লাহ তৌফিক দিয়েছেন, আমরা এক জায়গায় হতে পেরেছি, কেউ বলা কেউ শোনার সুযোগ পেয়েছি। আলহামদুলিল্লাহ সুম্মা আলহামদুলিল্লাহ। আমি আপনাদের সম্মুখে 1 ঘন্টা সময় পেয়েছি। আমার সময় 10টা থেকে 11টা। এই 1 ঘন্টার সময় भैया हम रवा लोग के सामने 1 घंटा रहें, वही में रवा लोग के कुछ देहब और रवा लोग से कुछ लेहब। काहे के हमार सर पे एगो बड़ जिम्मेदारी बा। का बोला ना साहब, जिम्मेदारी बा कि ना? चलो सुनो करते हैं तो हमार सर पे 2 जिम्मेदारी बा कि हम रवा लोग के कुछ देब और रवा लोग से कुछ लेब। तो भैया अब रवा लोग बताई कि 1 घंटा में हम कैसे रवा लोग के का देब और का लेब। 1 ঘন্টা সময় তো আপনাকে আমি কতটা কি দিতে পারবো। এই জন্য আমি যে কয়েকদিন আগে আপনাদের এলাকায় এসেছিলাম, আপনারা অনেক মানুষ হয়তো শুনেছেন, ওখানে 2 ঘন্টা সময় পেয়েছিলাম। 2 ঘন্টার মধ্যে আমি একটা বিষয় নিয়ে আলোচনা করেছিলাম, হুকুকুজ জাওজাইন, স্বামী স্ত্রীর হক সম্বন্ধে এই মেট শাহপুরে। হ্যাঁ, আজকে আপনাদের সম্মুখে আমি মাত্র 8 ঘন্টা মতো বক্তব্য করতে পারবো। 8 ঘন্টাতে আমি আপনার আগে কোনো বিষয় তুলে উঠাতে পারবো না। এই জন্য খুব শর্ট টাইমের মধ্যে আপনাকে যেটা আমি দেখাইতে চাইছি সেটা হলো, এটা হলো একটা মাদ্রাসার জলসা। দ্বীনি শিক্ষা যে মাদ্রাসাতে হয়, আমি দ্বীনি শিক্ষার কিছু গুরুত্ব আপনাকে কতটা জীবনের দরকার, আল্লাহ রাব্বুল আলামিন কেন শিক্ষাকে মানুষের ওপরে দ্বীনি শিক্ষাকে ফরজ করলেন, এই কথাটা আমি আপনাকে বোঝাবো। যে প্রত্যেক মানুষের ওপরে যেমন নামাজ ফরজ, রোজা ফরজ, হজ ফরজ, যাকাত ফরজ, আমরা ফরজ